हाँ, त लइका लोग हो, काल 15 अगस्त हे जी, त जेन जेन कार्यक्रम में काल भाग लेगा ना, वो वो अपना अपना नाम दे दो जी, आई। मैं पहिली भागहूँ मैडम, बूंदी खाहूँ त पल्ला भागहूँ। अरे भोकवा टूरा, अइसे नहीं भागना हे, कार्यक्रम में हिस्सा लेना हे, हिस्सा। हाँ, त अइसे कहि ना मैडम। तैं रुक तो बे, मोला बोले दे थोड़ा। हाँ त मैडम, मोर नाव लिख पहिली, मैं भाषण देहूँ 15 अगस्त के बारे में। हाँ हाँ, वेरी गुड बेटा ठेलका, चल तो क्या भाषण है सुना मेरे को। हाँ मैडम, सुनात हूँ। हाँ त मैडम, इच करे ले सुनाओ, धन आघू में आगे सुनाओ। इधर आघू में डीडी होकर सुनाओ ना जी। हाँ मैडम, हाँ, एक नंबर के भाषण सुनाथों मैं, देखबे तो पहिली तैं। हाँ त मेरे भाइयों अउ भाइयों के बहनियों अउ गांव से आए हुए गणमान्य नागरिक बबा दाई मन अउ बाहर से आए हुए हमारे माननीय श्रीमान चहेतों के चहेते, सबके दुलारे, सबके प्यारे, गांव के विकास में बाधक। अरे आगे तो बोल रे टूरा। हाँ बोलत हूँ ना मैडम, तैं बीच में लप ले झन ना चाट, नहीं तो भुला जाहूँ। चार दिन ले लिख लिख के रट्टा मारे हूँ तेहू ला। हाँ हाँ ठीक है, चलो तो बोलो फिर। हाँ हाँ ले बोलत हूँ, बने ध्यान दे के सुने रहिबे। हाँ त गांव के विकास में बाधक आर बेर्रा, हमर सरपंच महोदय अउ छात्रा एवं छात्राएं कृपा करके गलतियों पर ध्यान देकर कान छबक कर सुनने की कृपा करेंगे। अबे सारा, इसने भाषण देबे त वीडियो देखइया मन घलो सब भाग जाही। अरे नहीं भागे ना यार, अभी मोर भाषण ला शुरू तो करन दे। हाँ त मैडम, शुरू करों का मोर भाषण ला? हाँ हाँ ठीक है, चलो तो शुरू करो। 15 अगस्त बहुत अच्छा होथे अउ हर साल हमन 15 अगस्त मनाथन। 15 अगस्त हर साल 15 अगस्त के दिन आथे अउ 15 अगस्त के दिन स्कूल म लड्डू अउ बूंदी बंटाथे, तहाँ ले स्कूल के छुट्टी हो जाथे। सब लइका मन के मांग हे कि अइसे ही एक हफ्ता ले 15 अगस्त रहना चाहिए, जेमा हमन छुट्टी मना सकन अउ लड्डू बूंदी खा सकन। अउ 15 अगस्त 14 अगस्त के बाद आथे। अउ बाकी ल भुला गे हूँ मैडम, बाकी ला ना काले सुनाहूँ। वेरी गुड बेटा ठेलका, वेरी गुड। ताली बजाओ सब ठेलका के लिए। ए मैडम, मैडम, मैं कविता सुनाहूँ मैडम। अच्छा, कविता सुनाओगे बेटा? हाँ त चलो, आघू में आकर पाछू डहर ले सुनाओ। हाँ मैडम। हाँ त लेवा मैडम, शुरू करत हूँ, बने आँखी कान ला छरिया के सुनिहा। तोर दाई के डउका तोर ददा होथे, तोर भाई के ददा तोर ददा होथे। चेथी ला चर्रस ले झाड़थे अउ बाहिर डहर जाए बर साइकिल आड़थे। सुत उठ के बिहनिया ले कुकुर कस नरियाथे, चाय नी मिलय त सुरा कस चिल्लाथे। मौहाई तरिया म खेले रहेंव, गरी के फांदा होथे, निच्चट असाद आड़ ग बेर्रा, एक कारी बाई के ददा होथे। हाँ बेर्रा, तोरे ददा होय ना रे, असाद अउ बेर्रा। अरे अरे, तुम लोग क्यों लड़ाई झगड़ा कर रहे हो रे? देख ना मैडम, ये बेलमुड़िया ह मोर बाबू ला गारी देवत हे त नी कहूँ कइसे? अरे गारी नहीं दे रहा है रे, तुम्हारे दादा की तारीफ कर रहा है बेचारा। केतका बढ़िया कविता सुनाया है बेलमुड़िया ने बेचारा ने। ए मैडम, मैडम, महू भाग लेहूँ। आई, तू भी भाग लेगा? ए कल्लू बेटा, तू किस में भाग लेगा, आई? मैं है ना मैडम, गाना गाहूँ, गाना। वाह बेटा कल्लू वाह, चलो तो गा के सुनाओ फिर। ए दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ रे, टोंटा के आत ले दारू पीहूँ। अरे चुप रे टूरा, अइसना गाना गाने को कौन बोला है तेरे को? दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ कर रहा है। चल चुपचाप से जाके अपनी जगह में बैठ। ए मैडम, मैडम, महू है ना गाना में भाग लेतेंव कहत रहे हँव वो। हाँ, त तहूँ इसने अलकरहा गाना गाओगे नहीं? अरे नहीं मैडम, मैं तो एक नंबर के छत्तीसगढ़ी संस्कृति वाला गाना गाहूँ, देखबे तो। हाँ ठीक है, तो चलो तो फिर गा के सुनाओ मेरे को। हाँ मैडम, सुनात हँव, सुनबे। मोरे डउका होगे दाई दरुहा, दाई दरुहा, दाई दरुहा। मोरे डउका होगे दाई दरुहा, दाई दरुहा, दाई दरुहा। कभू उठाथे टंगिया लाठी, कभू उठाथे टंगिया लाठी, कभू उठाथे फरसा ओ दाई दरुहा। मोरे डउका होगे दाई दरुहा, दाई दरुहा, दाई दरुहा। त जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बतइहा, अउ अगर बने लगिस होही त सब कति बगरा दिहा जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।